ओं नमो ब्रह्मविद्भ्यो ब्रह्मविद्या संप्रदायकर्तृभ्यो वंशऋषिभ्यो महद्भ्यो नमो गुरुभ्यः। ह्रीं सर्वोपप्लवरहितप्रज्ञानघनप्रत्यगर्धो ब्रह्माहमस्मि सोऽहमस्मि ब्रह्मैवाहमस्मि वन्दे गुरुपदद्वन्द्वमवाङ्मानसगोचरम् रक्तशुक्लप्रभाविश्रमतर्क्यं त्रैपुरं महः अप्रमेयमहाविद्याशेखराञ्चितमस्तकां रक्तां चतुर्भुजां वन्दे श्रीविद्या गुरुपादुकाम् गृणते तत्त्वमात्मीयमात्मीकृतजगत्त्रयम् उपायोपेयरूपाय शिवाय गुरवे नमः। श्रीमदादिगुरोः प्रसरस्याज्ञया प्रवर्तमान श्रीशाक्तमानेन षट्त्रिंशत्तत्त्वात्मकसकलतन्त्रप्रपञ्चसृष्टिस्थितिसंहारतिरोधानानुग्रहकारिण्याः चिद्रूपिण्याः श्रीपराशक्त्याः ऊर्ध्वभ्रूमिभ्रमेवं भ्रम्यमानकालचक्रेयागन्तुकेतत्सुभदिनेवधिष्ठितायां शुभतिथिनित्यायां श्रीमत्प्रदेवता प्रसादित्यर्थं प्रदेवता प्रसादेन विश्वावसुनाम संवत्सरे उत्तरायणे शिशिरऋतौ माघमासे कृष्णपक्षे त्रयोदश्यां चतुर्दश्यां तिथोवासरः भानुवासरे उत्तराषाढनक्षत्रेषु फलक्षेत्रेषु भयगेषु वकरणे विशेषणविशिष्टायां शुभतिथौ श्रीपरशिवानुग्रहसिद्ध्यर्थम् एतत् महाशिवरात्रिशुभपर्वमनुसृत्य श्रीपरशिवानुग्रहसिद्ध्यर्थं श्रीपरशिवानुग्रहे संकल्पितानां सर्वेषां यजमानानां श्रीपरशिवप्रसादप्रतिबन्धकीभूत समस्तकृतक्षेद्वारा श्रीपरशिवप्रसन्नताप्राप्तिपूर्वक श्रीपरशिवप्रीतये परशिवानुग्रहेण सर्वेषां जन्मजन्मान्तरोपार्जितकायकवाचकमानसिकसांसर्गिकचतुर्विधपातकमहापातकोपपातकदुरितक्षेद्वारा धर्मार्थकाममोक्षचतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थं चतुर्विधपुरुषार्थेषु ये ये प्रतिकूलकारणस्तेषां प्रातिकूल्यतानिवृत्तिद्वारा स्वानुकूल्यतापरत्वेन सर्वप्रत्यूहप्रशमनद्वारा सर्वतोमुखरक्षासिद्ध्यर्थं श्रीपरशिवानुग्रहेण सर्वापच्छान्तिपूर्वकदीर्घायुर्विपुलधनपुत्रपौत्रार्जनवच्छन्नसन्ततिवृद्धिस्थिरलक्ष्मीकीर्तिलाभशत्रुपराजयादि सकलसदभीष्टफलसिद्ध्यर्थं श्रीपरशिवानुग्रहेण सर्वेषां जन्मगोचारप्रभृतिस्थितिसमस्तग्रहदोषदुर्दोषदुर्निमित्तनिवारणद्वारा सर्वेषां ग्रहाणां सर्वत्र सर्वदा शुभस्थानस्थितफलावाप्त्यर्थं श्रीपरशिवानुग्रहेण सर्वेषां शरीरेषु सर्वामयनिवृत्तिद्वारा आरोग्यसिद्ध्यर्थं सर्वापमृत्युनिवारणद्वारा आयुष्याभिवृद्ध्यर्थं सर्वारिष्टनिवृत्तिद्वारा सर्वाभ्युदयसिद्ध्यर्थं सर्वतोमुखरक्षासिद्ध्यर्थम् एतत् महाशिवरात्रिपर्वणि महान्यासपूर्वक एकादश रुद्राभिषेकसहित रुद्रहोमाख्यं कर्म करिष्ये। तदङ्गत्वेन प्रथमतः नारुद्रो रुद्रमच्चयेति शास्त्रोक्त्या परशिवतादात्म्यसिद्ध्यर्थं महान्यासं करिष्ये। अथातः पञ्चाङ्गरुद्राणां न्यासपूर्वकं जपहोमार्चनाभिषेकविधिं व्याख्यास्यामः। ओंकारं मन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर नमस्ते वृषभारूढनकाराय नमो नमः। ओं भूर्भुवस्वः ओं नमस्ते रुद्रमन्यवभूतो दैशवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। ओं गं घं गं घं ओं नमो भगवते रुद्राय नम ओं पूर्वांगरुद्राय नमः। महादेवं महात्मानं महापातकनाशनं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः। ओं भूर्भुवस्वः ओं निधनपतये नमः। निधनपतान्तिकाय नमः। ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः। हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः। सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः। दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः। भवाय नमः भवलिङ्गाय नमः। शर्वाय नमः शर्वलिङ्गाय नमः। शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः। ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः। आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः। परमाय नमः परमलिङ्गाय नमः। एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। ॐ झञ्झञ्झञ्झञ्झम् ॐ नमो भगवते रुद्राय मम ॐ दक्षिणाङ्गरुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। संवर्ताग्नितटिप्रदीप्तकनकप्रस्पर्धितेजोमयम् गम्भीरध्वनिमिश्रितोऽग्रदहनप्रोद्भासिताम्राधरम् अर्धेन्दुज्युतिलोलपिङ्गलजटाभारप्रबद्धोरगम् वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनः। ॐ अङ्कं खं गं घङ्गम् आम् ॐ नमो भगवते रुद्राय नम ॐ पूर्वमुखाय नमः। ॐ भूर्भुवस्वः ॐ
अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गे क्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणिप्रोद्भिन्नदंष्ट्राङ्कुरम् सर्पप्रोतकपालशुक्तिशकलव्याकीर्णसञ्चारकम् वन्दे दक्षिणमीश्वरस्य कुटिलभ्रूभङ्गरौद्रं मुखम् ॐ इं झञ्झञ्झञ्झञ्झम् ईं ॐ नमो भगवते रुद्राय मम ॐ दक्षिणमुखाय नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ शिं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनातिभवे भवस्व मां भवोद्भवाय नमः प्रालेयाचलचन्द्रकुन्दधवलं गोक्षीरफेन प्रभम् भस्माभ्यक्तमनङ्गदेहदहनज्वालावलीलोचनम् ब्रह्मेन्द्रादिमर्गणैः स्तुतिपरैरभ्यर्चितं योगिभिः वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमम् ॐ बुं डं ढं डं ढण्डम् ॐ नमो भगवते रुद्राय शिं ॐ पश्चिममुखाय नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रबधनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुगण्डस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत्संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बबलादलप्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे पूर्णशशाङ्कमण्डलनिभं वक्त्रं हरस्योत्तरम् ॐ ऐं दन्धन्नं ऐं ॐ नमो भगवते रुद्राय वां ॐ उत्तरमुखाय नमः ॐ भूर्भुवस्वः ॐ यम् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवों व्यक्ताव्यक्तगुणेतरं सुविमलं षट्त्रिंशतत्वात्मकम् तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः वन्दे तामसवर्जितं त्रिनयनं सूक्ष्मातिसूक्ष्मात् परं शान्तं पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयम् ॐ पं भं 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 ॐ नमो भगवते रुद्राय यं ऊर्ध्वमुखाय नमः अधात्मानगुं शिवात्मानगुं श्रीरुद्ररूपं ध्यायेत् शुद्धस्फटिकसङ्काशं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रकं गङ्गाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्काङ्कं नागयज्ञोपवीतिनं व्याघ्रजन्मोत्तरीयं च वरेण्यमभयप्रदं कमण्डलवक्षसूत्राभ्यामन्वितं शूलपाणिनं ज्वलन्तं पिङ्गलजटाशिखामुद्योतधारिणं वृषस्कन्धसमारूढं पुमादेहार्धधारिणम् अमृतेनाप्लुतं शान्तं दिव्यभोगसमन्वितं दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययं सर्वव्यापिनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणम् एवं ध्यात्वा द्विजः सम्यक् ततो यजनमारभेत् प्रजनने ब्रह्मातिष्ठतु पादयोर्विष्णुस्तिष्ठतु हस्तयोर्हरस्तिष्ठतु बाह्वोरिन्द्रस्तिष्ठतु जठरे अग्निस्तिष्ठतु उदरे पृथिवी तिष्ठतु हृदये शिवस्तिष्ठतु कण्ठे वसवस्तिष्ठन्तु वक्त्रे सरस्वती तिष्ठतु नासिकयोर्वायुस्तिष्ठतु नयनयोश्चन्द्रादित्यो तिष्ठेत कन्नयोरश्विनो तिष्ठेत ललाटे रुद्रास्तिष्ठन्तु मूर्ध्नि आदित्यास्तिष्ठन्तु शिरसि महादेवस्तिष्ठतु शिखायां वामदेवस्तिष्ठतु पृष्ठे पिनाकी तिष्ठतु पुरतः शूली तिष्ठतु पार्श्वयोः शिवासिङ्करो तिष्ठेत सर्वतो वायुस्तिष्ठतु ततो बहिः सर्वतोऽग्निज्वालामालाः परिवृतास्तिष्ठन्तु सर्वेष्वङ्गेषु सर्वा देवता यथास्थानं तिष्ठन्तु मां रक्षन्तु संकल्पितान् सर्वान् रक्षन्तु आप्यायस्व समेतुते विश्वतः सोमवृष्णियुं भवावाजस्य संगधे क्षीरेण स्नपयामि दधिक्रावण्णो अकारुषं विष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखादरत्प्रणआयोगुं शितारिषतु दध्ना स्नपयामि क्रमसिज्योतिरसितेजोसिदेवो वत्सवितोत्पुनात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः आज्येन स्नपयामि मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वेर्नः सन्तोषधीः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवगुम्रजः मधुज्योरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः माध्वेर्गावो भवन्तु नः मधुना स्नपयामि स्वादुष्पवस्व दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमागुम् उदाभ्यः शर्करया स्नपयामि
याः फलिनीया फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मञ्चं त्वगुंहसः फलोदकेन स्नपयामि आपोहिष्टामयोः हस्तानवूर्जेर्धातना महेरणाय चक्षसे योमस्यवतमोनसस्तस्य भाजे देहनः विशदीरिव मातरः तस्मारङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मधा आपो जनयधा जनः शुद्धोदकेन स्नपयामि चण्डीश्वराय नमः उत्तरतः निर्माल्यं विसृज्य एकादशवाररुद्राभिषेचनाङ्गप्रथमवाराभिषेचनं करिष्ये सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमः पाद्यं समर्पयामि भवे भवेनाति भवे भवस्वामर्घ्यं समर्पयामि भवोद्भवाय नमः आचमनं समर्पयामि वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि नमस्ते रुद्रमन्यमौतोदिशवे नमः नमस्ते स्तुसन्वने बाहुभ्यामुदते नमः या देषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवाशनव्या या तनदया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा तनूरघोरापापकाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिसन्ताभिजागसीः या विषं गिरिसन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरमाहिपुंसे पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वागिरिसाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मपुं सुमनासत् अध्यवोचते वक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहीगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यादुधान्यः असो यस्ताम्रो अरुणमतमभृत्सु मङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षु श्रुता सहस्रतो वैशाकुम्भेण येमहे असो यो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपादृशन्नदृशन्नहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीषुषे अधो ये सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्च सन्मनस्तु उभयोरात्मयोर्ज्यां यास्य देहस्तेषमपराता भगवो वप अपतत्य सदस्त्वगुं सहस्राक्षसितेषधे निशीर्य शल्यानामुखा सिवोरस्सुमना भव नित्यं धनुःकपर्दिनो विसल्यो बाणभागम् उदा अने सन्नस्येषव आभरस्य निशङ्गधिः या ते हेतिर्वीषुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिर्भुजा नमस्ते अस्त्वायुधायानादताय धृष्णवे उभाभ्यां ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अधो ये श्रीस्तवारे अस्मन्निधे हितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे हर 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 भद्रोमाय रुद्राय नमः साम्राय चारणाय नमः शङ्गाय वधुते नमो उग्राय भीमाय नमो अग्नेवधाय सूर्यवधाय नमो अन्त्रे धनीयते नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे नमो भवे नमः शङ्कराय नमः यत्कराय नमः शिवधराय नमः शिवाय शिवधराय नमस्तीर्ध्याय जगूल्याय रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिव्येषामन्नं वादो वर्षविषमस्तेभ्यो दशप्राचेर्दश दक्षिणा दशप्रतीचेर्दशोदीचेर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृणीन्दुतेयं विष्णोयश्च नोद्वेष्टितं भोजं भेददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतादु यो रुद्रो अग्नो यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वाभुवनार्वेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु अग्ना विष्णु सुजोष सीमावर्धन्तु वा अंगिरः युम्नैर्वाजेभिरागतं वादिश्च मे प्रसवश्च मे प्रियदिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे कृतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुरश्च मे प्राणश्च मे पारश्च मे ध्यानश्च मे सुश्च मे चित्तं च मे आधीतं च मे वाक् च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे वरं च मे ओजश्च मे सहश्च मे आयुश्च मे जराज मे आत्मा च मे तनुश्च मे सर्व च मे वर्म च मे गान् च मे स्थानि च मे पुरोगुंसि च मे शरीराणि च मे ज्येष्ठ्यं च महाधिपत्यं च मे ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि श्रेष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि रुद्राय नमः गन्धं समर्पयामि कालाय नमः अक्षतान् समर्पयामि कलविकर्णाय नमः आभरणान् समर्पयामि बलविकर्णाय नमः पुष्पाणि समर्पयामि बलाय नमः धूपमाघ्रापयामि बलप्रवधनाय नमः दीपं दर्शयामि सर्वभूतदमनाय नमः नैवेद्यं समर्पयामि घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते सुकृतरूपेभ्यः तन्मनस्काय विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् परशिवाय प्रथमवाराभिषेचनानन्तरं द्वितीयवाराभिषेचनं करिष्ये चन्दीश्वराय नमः उत्तरतः निर्माल्यं विसृज्य सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमः पाद्यं समर्पयामि भवे भवेनाति भवे भवस्वामर्घ्यं समर्पयामि भवोद्भवाय नमः आचमनं समर्पयामि वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि ॐ नमस्ते रुद्रमन्यमौतोदिशवे नमः नमस्ते स्तुधन्वने बाहुभ्यामुदते नमः या देषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवाशरव्या या तमदया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा धनुरघोरापापकाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिसन्ताभिजागसीः यामिषुं गिरिसुं तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरुमाहिपुंसि पुरुषं जगत्
सहस्रशीर्षा पुरुषसहस्राक्ष सहस्रवासभूमिं विश्वतो वृत्वात्यतिष्ठति शाङ्कुलं पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्चभव्यं मृतामृतत्वशेषा आनोयतन्येनाद्रोहति एतावानसमेवादोज्जायां च पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोद्धूते पुरुषपादोऽस्यः पुनः ततो विश्वन्यक्रामत्साधनानसने अभि विचक्रमे त्रेधारे देवतं समूढवस्य पांसुरे त्रीणि पदाविचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः अधोधर्माणि धारयन्नो विष्णो कर्माणि पश्यते यतो व्रतानि पस्पते हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमुर्वगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवीच्युषतां कां सोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां तिरन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णान्तामिहोपह्वये श्रियं चन्द्राणि विशृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः यसेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः महादेवस्य वेदान्तवेद्यस्य अखण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य आदिमध्यान्तरस्य परात्परस्य परमेश्वरस्य श्रीपरशिवस्य परिपूर्णाभिषेको अस्तु हर नमः पार्वतीपतये हर हर महादेवाय नमः वस्त्रं समर्पयामि श्रेष्ठाय नमः उपवीतं समर्पयामि रुद्राय नमः गन्धं समर्पयामि कालाय नमः अक्षतान् समर्पयामि कलविकरणाय नमः आभरणानि समर्पयामि बलविकरणाय नमः पुष्पाणि समर्पयामि शिवाय नमः बिल्वदलं समर्पयामि महेश्वराय नमः बिल्वदलं समर्पयामि शम्भवे नमः बिल्वदलं समर्पयामि पिनाकिने नमः बिल्वदलं समर्पयामि शशिशेखराय नमः बिल्वदलं समर्पयामि वामदेवाय नमः बिल्वदलं समर्पयामि विरूपाक्षाय नमः बिल्वदलं समर्पयाय नमः बिल्वदलं समर्पयामि तारकाय नमः बिल्वदलं समर्पयामि परमेश्वराय नमः बिल्वदलं समर्पयामि हरिहराभ्यां जगद्गुरुभ्यां नमः बिल्वदलानि समर्पयामि बलाय नमः धूपमाघ्रापयामि ॐ हं हं इदं धूपं गृह्ण बलप्रमथनाय नमः दीपं दर्शयामि तन्मनस्काय विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् तदन्त्वा सत्येन परिषिञ्चामि अमृतमस्त्वमृतोपस्तरणमसि धेनुमुद्रया अमृतीकृतचक्रासमुद्रां प्रदर्श्य ॐ हौं नमः शिवाय प्राणाय स्वाहा ॐ हौं नमः शिवाय अपानाय स्वाहा ॐ हौं नमः शिवाय व्यानाय स्वाहा ॐ हौं नमः शिवाय उदानाय स्वाहा ॐ हौं नमः शिवाय समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः ॐ हौं नमः शिवाय आत्मतत्त्वव्यापको हरिहरो द्रुव्यताम् ॐ हौं नमः शिवाय विद्यातत्त्वव्यापको हरिहरो द्रुव्यताम् ॐ हौं नमः शिवाय शिवतत्त्वव्यापको हरिहरो द्रुव्यताम् ॐ हौं नमः शिवाय सर्वतत्त्वव्यापको हरिहरो द्रुव्यताम् हरिहराभ्यां जगद्गुरुभ्यां सह दशलिङ्गेश्वरस्त्रिपितरसश्रीचक्रेश्वरी त्रिपितरसमहाङ्कुशरत्या त्रिपितरसमहालक्ष्मीस्त्रिप्यतु श्रीमदघोरवीरपडवानलशिरभसाळवेश्वरस्त्रुप्यतु समस्तपार्षदगणास्त्रुप्यन्तु परिवारगणास्त्रुप्यन्तु अमृताभिधानवसुचितराभोजनं समर्पयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि गण्डूषं समर्पयामि शुद्धात्मनीं च समर्पयामि नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वशर्येभ्यो नमस्ते सुकृतरूपेभ्यः तन्मनस्काय विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् शुभगाय विद्महे काममालिनी धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् हेतिराजाय विद्महे चक्रराजाय धीमहि तन्नः चक्रः प्रचोदयात् स्वावेशाय विद्महे पक्षिराजाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् त्रिपुरसुन्दर्यै विद्महे कामेश्वर्यै धीमहि तन्नः क्लीन्ये प्रचोदयात् रथेश्वराय विद्महे सिद्धीश्वराय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् परशिवाभ्यां नमः आनन्दकर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं पुष्पार्घ्यं च निवेदयामि
नमः शुद्धाचमनीं च समर्पयामि। हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर। आराधयामि मणिसन्निभमात्मलिङ्गम् मायापुरी हृदयपङ्कजसन्निविष्टम् श्रद्धानदी विमलचित्तजलाभिषेकैः नित्यं समाधिकुसुमैः न पुनर्भवाय। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। सुवर्णदिव्यमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमः। करचरणकृतं वा कर्मजं कायजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। शिव शिव करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। शिव शिव करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो। स्नात्वा प्रत्यूषकाले स्नपनविधिविधौ नाहृतं गाङ्गतोऽयं पूजार्थं वा कदाचित् बहुतरगहनाखण्डबिल्वैकपत्रं नानीता पद्ममाला सरसि विकसिता गन्धपुष्पैस्त्वदर्थं क्षन्तव्यो मे पराधः शिव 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 भो श्रीमहादेव शम्भो। क्षन्तव्यो मे पराधः शिव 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 भो श्रीमहादेव शम्भो। एतावत्पर्यन्तं कृत महान्यासपूर्वक एकादशवार रुद्राभिषेचन सहित रुद्र सपर्याक्रमेण परशिवः सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु। न्यूनं चातिरिक्तं सर्वं सगुणं करोतु। देवनाथ गुरो स्वामिन् देशिकस्वात्मनायक त्राहि त्राहि कृपासिन्धो पूजां पूर्णतरं कुरु। पूर्वसङ्कल्पितप्रकारेण महान्यासपूर्वक एकादश रुद्राभिषेचन सहित परशिव सपर्यानन्तरं संकल्पितानां सर्वेषां यजमानानां श्री महाशिवरात्रि शुभपर्वमनुसृत्य परशिवानुग्रहसिद्ध्यर्थं सर्वारिष्टनिवृत्तिद्वारा सर्वाभ्युदयसिद्ध्यर्थं शतरुद्रीय होमं करिष्ये। ब्रह्माण्डव्याप्तदेहा भसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाः कपर्दाः कलितसिचिकलाश्चण्डकोदण्डहस्ताः त्र्यक्षा रुद्राक्षभूषा प्रणतभयहराः शाम्भवा मूर्तिभेदाः रुद्राः श्रीरुद्रसूक्तः प्रकटितविभवा नः प्रयच्छन्तु सौख्यम्। गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रावस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सेदसादनं स्वाहा। नमस्ते रुद्रमन्यवभूतो इषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतते नमः स्वाहा। याद इषुस्यवतमा शिवं बभूव ते धनुः शिवाशरव्यायातवतया नो रुद्रमृडय स्वाहा। याते रुद्रशिवा तनूरघोरापापकाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिचाकसीः स्वाहा। यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्कुरुमाहिगुंसीः पुरुषं जगत्स्वाहा। शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगद यक्ष्मगुं सुमना असत्स्वाहा। चावट्याय च स्वः नमो वर्ष्याय चावर्ष्याय च स्वः नमो मेघ्याय च विद्युत्याय च स्वः नमो ईध्र्याय चातप्याय च स्वः नमो वात्याय च रेश्म्याय च स्वः नमो वास्तव्याय च वास्तुवाय च स्वः नमः सोमाय च रुद्राय च स्वः नमस्ताम्राय च अरुणाय च स्वः नमः शङ्गाय च पशुपतये च स्वः नमः उग्राय च भीमाय च स्वः नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च स्वः नमो हन्त्रे च हनीयसे च स्वः नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः स्वः नमस्ताराय स्वः नमः शम्भवे च मयोभवे च स्वः नमः शङ्कराय च मयस्कराय च स्वः नमः शिवाय च शिवतराय च स्वः नमस्तीर्थ्याय च कूल्याय च स्वः नमः पार्याय च आवार्याय च स्वः नमः आख्यते च प्रख्यते च स्वः नमो वक्रिकेभ्यो देवानागुंहृदयेभ्यः स्वः नमो विच्छीनकेभ्यो देवानागुंहृदयेभ्यः स्वः नमो विचिन्वत्केभ्यो देवानागुंहृदयेभ्यः स्वः नम आनिर्हतेभ्यो देवानागुंहृदयेभ्यः स्वः नम आमीवत्केभ्यो देवानागुंहृदयेभ्यः स्वः नमो रुद्रेभ्यो ये दिवि येषां वर्षविषभस्तेभ्यो दश प्राचेर्दश दक्षिण दश प्रतीचेर्दशोदीचेर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृणीं तृतीयं ग्रीष्मो यश्च नो द्वेष्टितं भोजिं भेददामि स्वाहा। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। यो रुद्रो अग्नो यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु स्वाहा।
च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे पुष्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे इन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरं च मे रजश्च मृतं च मे मृदं च मे यक्ष्मं च मे रामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सूषा च मे सुदिनं च मे स्वाहा यो रुद्रो अग्नौ यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु आवहं देवि तन्वाना कुर्वाणा चीरमात्मनः वासागुंसिममगावश्च अन्नपाने च सर्वदा ततो मे श्रियमावह लोमशां पशुभिः सह स्वाहा स्वाहा संकल्पितानां सर्वेषां यजमानानाम् इतः पूर्व प्राणबुद्धिदेह धर्माधिकारतः जाग्रत् स्वप्न सुषुप्त्यवस्थासु मनसा वाचा कर्मणा हस्ताभ्यां पद्भ्यामुदरेण सिस्ना यत्कृतमित्कृतनियुक्तं तत्सर्वं श्री परशिव परब्रह्मार्पणमस्तु नमः स्वाहा।